रहे। बहुत बढ़िया, बहुत होशियार बाई लड़की। बीबी स्कूल के प्रिंसिपल के साथ क्लास में आयल और प्रिंसिपल बीबी के पहचान करवैले। बच्चा लोग, ई बानी हमनी के गेस्ट बीबी जी। ई बहुत बड़ पर्यावरण प्रेमी बाड़े। शहर में जितना भी पेड़ पौधा बाड़े उनकर पालन पोषण इन्हीं के संस्था करेली। बीबी खुद के झूठा पहचान बतवले रहे, जेकरा से ओकर स्मगलिंग बिजनेस के कोनो नुकसान ना पहुँचे। पहचान करवावे के बाद बीबी बच्चा सबसे बात करे लागल। देखा बच्चा लोग, जंगल पेड़ हमनी सृष्टि के अहम किरदार बाड़े। हमके पेड़न के ना काटे के चाहिए। हमके तब पेड़न के जंगल में सुरक्षित रखे के चाहिए। अगर हमनी ऐसे ही पेड़ काटे लगनी तब पेड़न से हमनी के मिले वाला ऑक्सीजन कहीं न रही। सब बच्चा सब ताली बजवले। बीबी आपन कहल जारी रखले। बच्चा लोग, आपके भी हमनी की तरह अपन शहर हरा भरा रखे के खातिर काम करे के जरूरत बा। पेड़ लगावे के बा और ओकर बचाव करे के बा। करबा ना? हाँ। बीबी स्कूल से चल गई। स्कूल के बाद जब पिंकी गोलू ग्राउंड में खेलत रहले त उनकर बीबी के बारे में चर्चा चलत रहे। आज स्कूल में आयल रहले जे सर बहुत बढ़िया रहले ना। हाँ गोलू, बीबी सर हमनी लोग के बहुत अच्छा बात बतैले। पेड़ मत काटा, उनका के बचावा, काहे कि वो हमनी के जीवन के महत्वपूर्ण हिस्सा बाड़े। कितना अच्छा सीख हमनी के मिलेला ये बात सबसे। हाँ पिंकी, हम जब अपन घर पे ही बात बतैनी तब मम्मी कहली कि हमनी आंगन में पौधा लगावे वाला बानी। अरे वाह गोलू, ये तो बहुत अच्छा खबर बा। पिंकी और गोलू के बाद बस चलत ही रहे कि ग्राउंड में एक जोरदार आवाज आयल। धड़ाम के ग्राउंड के बाहर से लगभग 2-3 पेड़ गायब रहले। उनमें से एक गिरल रहे और बाकी 2 पेड़ कटे वाला रहे। पिंकी और गोलू तुरंत उ तरफ भागले और ऊ लोग उ पेड़ काटे वालन से पूछले, अरे आप लोग ये पेड़ के काहे काट रहल बानी? देखा बिटिया रानी, हमके ऑर्डर दिहल गइल बा एकरा के काटे के बा, त हम काटतानी। तू लोग जरा साइड हो जा। आप लोग एकरा के काट ना सकेनी।